शांति के दान देवत करुणामयी वात्सल्यमयी माता बहन मन ला। राजा दशरथ के समान बइठे परम आदरणीय मोर पिता तुल्य बाबा मन ला। माता कौशल्या सुमित्रा के बरोबर बइठे मोर महतारी मन ला। माता जगत जानकी सीता बरोबर बइठे मोर बड़े बहिनी मन ला। अउ डेहरी के अंजोर करइया छोटे छोटे लइका मन। हमर लोकगीत रामधुनी परिवार, ग्राम कुमड़ी कसा, घोटिया, लहनगरी, दल्लीराजहरा, जिला बालोद की ओर से सत सत नमन हे, कोटि कोटि नमन हे, चरण में। आवा दाई हो, संसार के थोकी भौतिकता के चकाचौंध ला छोड़ के भगवान राम के द्वारी में सत्संग के संगोता लगाए के प्रयास करन जरा। आज ये पुण्य अवसर ये धरती में मिलिस दल्लीराजहरा के, ये अतका बड़े राम रूपी गंगा प्रवाहित होवत हे कि हम मिलजुल के डुबकी लगाए बर बइठे। आवा दाई हो, मध्यरात्रि के बेरा हे सेरा। थोकिन भगवान के भजन ल करके अपन पुण्य ल तारे के प्रयास करबो। बोल राजा रामचंद्र की। बोल दे राजा रामचंद्र की। प्रेम से बोले दल्ली के शीतला दाई की। अउ लखन सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, सभा बीच तुलसीदास की जय। अजि श्री गुरु चरण सरोज रज, कि निज मन मुकुर सुधारी हो राम। कि अजि श्री गुरु चरण सरोज रज, कि निज मन मुकुर सुधारी हो राम। कि बरिनहुँ रघुवर विमल जसहु हो रामा। कि जो दायक फल चार। कि अजि लाली देह लाली लसै। कि अरु धरे लाल लंगूर। कि अजि लाली देह लाली लसै। कि अरु धरे लाल लंगूर। अजि बज्र देह दानवी दलन। कि जय जय कपि सुग्रीव। प्रेम से बोले कृष्ण चंद्र भगवान की जय। और तेरे आने की कृपा से राम। अब ये सभी काम हो रही है राम, और तेरे आने की कृपा से राम, सब काम हो रही है राम। तेरे आने की कृपा से राम, सब काम हो रही है राम। तेरे आने की कृपा से राम, सब काम हो रही है राम। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। ये गांव की माटी धूल नहीं से राम। अरे गांव की माटी धूल नहीं से राम, ये गांव की माटी चंदन है। और ऐसे पुण्य धरा धाम दल्लीराजहरा को मेरा सौ सौ बार चरण वंदन। और तेरे आने की कृपा से राम, अब ये सभी काम हो रही है। हरि बोल। राम तेरे आने की कृपा से राम, सब काम हो रही है राम। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। हरि बोल। जय हो। अउ रामा हो, रामा हो, राम। अउ रामा हो, रामा हो, राम। रामा हो, रामा हो, राम। रामा हो, रामा हो, राम। गौरी के लाला गजानन दे रामा, गौरी के लाला गजानन दे रामा, सभा में यह नारा। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो। ये दे। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम। अजी वक्रतुंड महाकाय। कि सर्वकोटि समति प्रभा। कि अजी वक्रतुंड महाकाय। कि सर्वकोटि समति प्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव। कि सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। अउ मोरे राम लखन दोनों भैया के, अउ आरती गाबो राम। अउ मोरे तुलसी लिखे रामायण के, अउ आरती गाबो राम। जय हो प्रभु। पहली सुमरनी गौरी के लाला ला सुमिरौं रामा हो। आजा देवा। ये छोटे छोटे लइका बर तोर विनती करत हे परमात्मा। आज ये विनती करत हे छोटे छोटे लइका मन तोर दोहा लगावत हे प्रभु। आज तोर दर्शन ला पाए बर हम तरस गे परमात्मा। आजा प्रभु। अउ दूजे गा सुमरनी सरस्वती ल सुमिरौं रामा हो। राम लखन सरवैया के आरती गावं राम। और श्री भोला भंडारी के आरती गावं राम। और राम लखन सरवैया के जय हो। तीजे गा सुमरनी शंकर भोला ला सुमिरौं रामा हो। आजा देवा। ये छोटे छोटे लइका मन तोर दर्शन के अभिलाषी हे परमात्मा। आज तोर दर्शन ला पाए बर बर हम तरस गेन प्रभु। ये भोलेनाथ, ये भूत भावन भोलेनाथ ला दर्शन करे बर भैया। आजा प्रभु। ये हो चमिथे सुमरनी, गावे शीतला ला सुमिरौं रामा हो। अउ मोरे राम लखन दोनों भैया के, अउ आरती गावौं राम। अउ मोरे शिव भोला भंडारी के, अउ आरती गाबो रामा। ये दे, मोरे राम लखन दोनों भैया के आरती गावौं राम। मोरे तुलसी लिखे रामायण के आरती गावौं राम। अब प्रथम वंदना गणपति देवता चरणों में माथ नमावत हों राम। प्रथम वंदना गणपति देवता चरणों में माथ नमावत हों राम। ये दे, चरणों में माथ नमावत हों राम, चरणों में माथ नमावत हों राम। ये दे, चरणों में माथ नमावत हों राम, चरणों में माथ नमावत हों राम। विश्ववंदनी भारत माता के राज्य दुलौरी बेटी छत्तीसगढ़ महतारी। अब ये छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा में रचे बइठे, पवित्र कोरा में विराजमान लौह नगरी दल्लीराजहरा के पावन धरती मा, कहना जी सियाराम। अरे देखो ना दाई हो, अतका बड़ घोर कलयुग में कोई ला काकरो बर उसरत नइ हे मोर दाई ददा। पर मोला देख ले दाई, वह कोंडागांव तुमड़ीकसा ले तुंहर दल्लीराजहरा मुसारे बर आए हों, कथे ना जी सियाराम। तनिक विचार करके देख लो सियाराम, अतका बड़ घोर कलयुग में जो आज ये मानव तन योनि लेके आए हन, एला कोई साधारण में पाए हन? कोई साधारण में पाए हन? अरे लाख चौरासी योनि ला भटक के रहे दाई, आज ये मानव तन योनि ला जनम धरिन सियाराम। तो जाहिर सी बात हे, अरे जब तक के परमात्मा के पूजा नइ करबे, जब तक के परमात्मा के उपासना नइ रबे न करबे दाई, तब तक के आज ये घोर कलयुग से भवसागर पार होना असंभव हे, कथे ना जी सियाराम। आदरणीय मानस के संतो, कथे ना दाई, परमात्मा के कथा अनंत हे। जेला बड़े बड़े साधु संत शेष महेश, अरे यहाँ तक के शारदा पार नइ पा सकिस सियाराम, तेला का तैं अउ का मैं, कथे ना जी सियाराम। आदरणीय मानस के संतो, मध्यरात्रि के समय हे दाई, जादा देर ले नइ गोठियावंव सियाराम, कथा प्रसंग के ओर चर्चा करबो, कथा प्रसंग ला गोठियाए के प्रयास करबो सियाराम। आज मैं आप मन के बीच में कथा प्रसंग ला लेके आए हों दाई, राजा मोरध्वज। अब ये राजा मोरध्वज कोन हे वो? हैं? ये राजा मोरध्वज कोन हे? कइयो झन व्याख्याकार मन कथे कि राजा मोरध्वज के जन्म नगरी हरे आरंग। अउ कइयो व्याख्याकार मन कथे कि राजा मोरध्वज के जन्म नगरी हरे रतनपुर। कभू कभू हमन दुसंदम हो जाथन कि कते नगरी ल धर के चलबो, कथे ना जी सियाराम। ये राजा मोरध्वज कोन हे दाई? तीन ठन शब्द के प्रतिरूप हे राजा मोरध्वज। एक प्रेम, दूसरा तपस्या अउ तीसरा त्याग। ये तीन शब्द के प्रतिरूप हे कोन? राजा मोरध्वज। अउ उही राजा मोरध्वज के कथा प्रसंग ला परोसे बर जावत हों सिया राम। अउ जइसे जइसे कथा चलही ना, ये तीनों ठन शब्द ला तुमन ला समझाए के प्रयास करहूं, कथे ना जी। सिया राम। आदरणीय मानस के संतो, कथे ना दाई, ये दुनिया में समय से बढ़ के कोई चीज है नहीं हे सिया राम। समय बड़ा बलवान हे संतो, समय बड़ा बलवान हे। अरे जइसे जइसे समय बीतत जाथे, जइसे जइसे समय आघू बढ़त जाथे, कहे ना जी सिया राम। एक समय के बात हे सिया राम, एक रतनपुर नाम के सुंदर और पावन नगर हे दाई। अउ वो नगर में राजा मोरध्वज, रानी पद्मावती राजपाट संभाले गा। अउ कथे ना दाई, जे राज्य के राजा बने बने हे, ओकर आदत आचरण व्यवहार बने बने हे, वो राजपाट बड़ा सुंदर चलथे। राजा मोरध्वज प्रेम के धनी रिहिस सिया राम। राजा मोरध्वज प्रेम के धनी रिहिस हे। आज ओकर शासन काल में कोई प्रजा चिंतित नहीं हे, न कोई प्रजा दुखी नहीं हे। कहे ना जी सिया राम। अउ कथे ना दाई, तुंहरे असन सियान मन कथे हमर छत्तीसगढ़ में ठेठ बोली में, अरे जे घर में पति पत्नी के सुनता बने रथे, जे घर में पति पत्नी के सुनता व्यवहार बने रथे, वो घर बड़ा सुघर चलथे, कहे ना जी सिया राम। एक दिन के बात हे सिया राम, रानी दाई कथे राजा मोरध्वज ला कि अई चल ना वो, गजब दिन होगे, प्रजा मन के सुख समृद्धि ला नहीं जाने हन, तो चल ना आज जाके प्रजा मन के सुख समृद्धि ला देख लेतेन, कहे ना जी सिया राम। अइसे ढंग के रहे दाई, आज राजा मोरध्वज रानी पद्मावती चले ना जी सिया राम। अउ नदी तीर म ना, अउ आ ना भइया तीर म आ ना, अउ झन जा तैं हा दुरिहा राम। सिया राम भजन ला गा ले, सिया राम, सिया राम भजन ला गा ले, सिया राम, सिया राम भजन ला गा ले, सिया राम, सिया राम भजन ला गा ले, सिया राम। परमात्मा के कथा अइसे मिलने वाला नहीं हे, न प्रभु के भक्ति अइसे मिलने वाला नहीं हे दाई। कठिन परिश्रम करना पड़थे दाई भगवान के भक्ति ला पाए बर। अउ मोर रामधुनी मंडली इही प्रयास करत हे कि जे गांव में जाना हे, जे गांव में राम कथा में यात्रा करना हे, अउ ये राम कथा गंगा रूपी सागर में डुबकी लगा के अपन जीवन ला तारना हे। अभी तो शुरू होवत हे, अभी शुरू होवत हे। अरे बइठे हो ना ये दुआरी में, राम के दुआरी में, तो जरी जाम के बइठना हे। काबर? भगवान के भक्ति ला पाना हे। तेकरे सेती हर गांव में जा जा के कथन हमन। जे गांव में जथन ते गांव में दर्शक दीर्घा ल कथन, श्रोता समाज ला कथन। का कथन? सिया राम भजन ला गा ले, सिया राम, सिया राम भजन ला गा ले, सिया राम। जय सिया राम। आज राजा मोरध्वज रानी पद्मावती रहे दाई। आज रतनपुर के गली गली में किंजरत हे, प्रजा मन के सुख समृद्धि ला देखन लगिस राव। जइसे प्रजा मन के सुख समृद्धि ला देखिस ना दाई, राजा मोरध्वज कथे, देवी पद्मावती, अरे आज मोर रतनपुर के प्रजा मन ला देख रानी, कि आज मोर शासन काल में कोई प्रजा चिंतित नहीं हे, ना कोई प्रजा दुखी नहीं हे। कहना जी श्याम राम। राजा महाराजा के बात ला सुनिस न सियाराम, रानी दाई कथे स्वामीनाथ, आज महूँ तो रतनपुर के प्रजा मन ला देखथों स्वामी, कि आपके शासनकाल में कोई प्रजा चिंतित नहीं है, ना कोई प्रजा दुखी नहीं है, सब आनंद मंगल से जीवन बितावत हे। कहना जी श्याम राम। अइसे ढंग के रहे दाई, आज राजा मोरध्वज रानी पद्मावती चले ना जी श्याम राम। कथे न संतो कि समय बड़ा बलवान है दाई। तनिक विचार लगा के देखो सियाराम, तनिक सोच के देखो दाई, अतका बड़ राजा रानी हे, इकर राजमहल में, राजभवन में कोई चीज के चिंता रहिस होही? अतका बड़ राजा रानी हे, त इकर राजभवन में कोई चीज के चिंता रहिस होही? नहीं रहिस ना। अरे राजा रानी ला कबे ना रे रुपया, पैसा, धन, दौलत, महल, अटारी। अतका भरे पड़े रहिस दाई कि राजा मोरध्वज के सात पुरखा बइठ के खातिस सियाराम, पर राजा रानी के धन दौलत नहीं सिरतिस। अतका धन दौलत होते हुए भी सियाराम, रानी अउ राजा ला सिर्फ एक ठन के चिंता हे दाई, अउ वो सिर्फ अउ सिर्फ संतान के। कहना जी श्याम राम। रानी दाई रात दिन मन में गुनथे, रात दिन सोचथे, विचार लगे सियाराम। कथे हे भगवान, हे परम पिता परमात्मा, अई देख तो आज मोला चौथा फल लग गे, पर मोर गोदी सूना के सूना हे। न अंगना में किलकारी हे, न डेहरी के अंजोर करइया नइ हे। हे परमात्मा, आज मोला कोन से जनम के पाप के बदला लेथो प्रभु, कि आज मोर घर में संतान नइ हे परमात्मा, आज मोर घर में कुल के दिया जलइया नइ हे प्रभु। कहना जी श्याम राम। रानी दाई विचार लगे, कथे हे भगवान, अरे गांव में दुर्गा मंदिर हे, तिहां जाके पूजा अर्चना कर लेतेंव। अगर माँ के कृपा होही, अगर माँ के आशीर्वाद होही, त मोर घर में आज संतान होही। कहना जी श्याम राम। अइसे ढंग के रहे दाई, आज रानी बड़ा सुंदर विचार लगा के राजा महाराजा के पास चले ना जी श्याम राम। रानी दाई राजा मोरध्वज ल कहे, स्वामीनाथ, आज एक ठन बात मोर मन में अइसे स्वामी, आज एक ठन बात मैं सोचेंव स्वामी, बनही कि नहीं बनही, आप मोला बताहू। काबर कि आपके मैं धर्म पत्नी हों, मैं आप ला बिना पूछे अइसे कोई काम नहीं कर सकों स्वामी, जेमे आप ला अपमानित होना पड़े। कहना जी श्याम राम। राजा मोरध्वज कथे, देवी, अरे अइसे का बात तोर मन में अइस रानी, मोला बता। अइसे का बात ला सोचेस देवी, मोला बता। रानी दाई कथे, स्वामीनाथ, अई देख रे स्वामी, आज हमन ला चौथा फल लग गे, पर मोर गोदी सूना के सूना हे। न मोर अंगना में किलकारी हे, न मोर डेहरी के अंजोर करइया नइ हे। आज ये बात ला मैं रात दिन गुनत रहिथों, रात दिन सोचत रहिथों। अइसे लगथे स्वामी कि ये बात ला गुनत गुनत एक दिन मैं प्राण त्याग दूहूं, तइसे लगथे स्वामी। राजा महाराजा कहे, चिंता झन कर रानी, चिंता झन कर। अरे एक झन लइका ला पाए बर, अरे एक झन औलाद ला पाए बर आज बड़े बड़े मंदिर गिरजा घर में गे रानी, लेकिन हमन ला आज संतान के प्राप्ति नहीं होइस। कहना जी श्याम राम। रानी दाई कथे, स्वामीनाथ, तोर चरण ला छू के कहाथों जोड़ी, ये गांव में दुर्गा मंदिर हे, तिहां जाबो, चल पूजा करके आ जाथन। माँ के आशीर्वाद होही, माँ के कृपा बनही तो हमर घर में संतान आही। चल ना माँ जगदम्बा के दरबार जाबो। कहना जी श्याम राम। प्रेम से बोले दुर्गा मैया की। दोनों हाथ ला उठा के, चलो दोनों हाथ ला उठाओ। मोर भाग में 2 घंटा मिले हे, हाँ, मोर भाग में 2 घंटा मिले हे। अब ये 2 घंटा में तुमन ला नी पदहूं तब पूछहू। चलो हाथ ला उठाओ, हाथ उठाओ। इहिच मन ठेका नी ले हे, तुमन कइसे करत हो? हाथ ला उठाओ, चलो जोरदार उठाओ। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। अउ हाथ ला नी उठाही ना, तेला कोहनी मसक उठाना राजा रहिन कहिके। अइसे उठा के रखे रहा, अइसे उठा के रखे रहा। प्रेम से बोले दुर्गा मैया की, प्रेम से बोले गांव के शीतला दाई की, प्रेम से बोले काली मैया की। अब ये जग के सिरजइया तैं अस दाई, कि जग के सिरजइया तैं अस दाई, कि दुर्गा काली कहाए हो माँ। अजी पापी ला मारे, दुखी ला उबारे, कि जग मा नाम कमाए। प्रेम से बोले दुर्गा मैया की, प्रेम से बोले अम्बे मात की। अउ ये शेर पे सवार होके आ जाबे मैया, अउ ये शेर पे सवार होके आ जाबे मैया, अउ दुर्गा महारानी हे। अउ विनती हमर सुन लेबे दाई, अउ महिषासुर मर्दानी हे। विनती हमर सुन लेबे दाई, महिषासुर मर्दानी हे। अउ विनती हमर शेर पे सवार होके आ जाबे मैया हो, शेर पे सवार होके आ जाबे मैया, दुर्गा महारानी हे। अतका सुंदर, अतका सुंदर। आज मैं तोला अपन रानी बनाहूं। आज मोर महाराज के रानी बनबे। भैया, इको ल कम कर दे। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। अउ विनती हमर हवय दाई, अउ महिषासुर मर्दानी हे। विनती हमर दुर्गा महारानी हे। देख बेटा महिषासुर, तोला मैं अड़बड़ बेर के झिनी झिनी कहत हों बेटा। ते मोला अपन रानी बनाहूं कहिके कहत हस ना बेटा महिषासुर, तो ये रनभुइयां ला छोड़ के चल दे बेटा, तोर सपना पूरा नहीं होय। मैं झिनी झिनी कहत हों बेटा, अइसे मौका लगही महिषासुर, त मैं भुइयां दमकत ले मारहूं तोला। अच्छा! अउ विनती हमर हवय दाई, अउ महिषासुर मर्दानी हे। मैया हो, शेर पे सवार होके आ जाबे मैया, दुर्गा महारानी हे। ये दई वो, ये दई वो। अरे, का होगे रे? तोला झिनी झिनी केहेंव महाराज, तोला झिनी झिनी केहेंव महाराज। हाँ। तैं मानबे नी करे मोर बात ला। अरे, का होगे? ते मोला रानी बनाहूं कहिके कथस ना महाराज। हाँ। वो तो भुइयां दमकत ले मारहूं कथे। हाँ, भुइयां दमकत ले मारही वो। हो। ए! चल तो। अब विनती हमर हवय दाई, अउ महिषासुर मरदानी हे। विनती हमर हवय दाई। शेर पे सवार होके आ जाबे मैया हो, शेर पे सवार होके आ जाबे मैया, दुर्गा महारानी हे। अउ मोर जग के जगदम्बा, अउ दाई काली ला बंधव राम। अउ मोर जग के जगदम्बा, अउ दाई चंडी ला बंधव राम। मोर जग के सुन बनी सुन के गला काट के, गला काट के, गला काट के, सुन बनी सुन के गला काट के। खून पियाथे काली, मोर जग के जगदम्बा, दाई काली ला बंधव राम, मोर जग के जगदम्बा, मोर काली ला बंधव राम। जय हो भैया। जय हो दाई। प्रेम से बोले दुर्गा मैया की, प्रेम से बोले अम्बे मात की। हो जब पहाटपुर के पहाटी देवता अउ संबलपुर समलाई अउ गढ़ धमतरी के बिलाही ल सुमिरव डोंगरगढ़ बमलाई। प्रेम से बोले दुर्गा मैया की। हो जब पहाटपुर के पहाट देवता संबलपुर समलाई, गढ़ धमतरी के बिलाई ल सुमिरव डोंगरगढ़ बमलाई। जय हो भैया। जब पहाटपुर के पहाट देवता संबलपुर समलाई, गढ़ धमतरी के बिलाई ल सुमिरव डोंगरगढ़ बमलाई। ये कौनो नगर बन हो, मोला संग देबे दाई, कौनो नगर बन हो, मोला संग देबे दाई, कौनो नगर बन हो, मोला संग देबे दाई, कौनो नगर बन हो, मोला संग देबे। कोटि देवी देवताओं की। अउ रामा भजो सिया रामे रामे, रामा भजो सिया रामे राम। अउ रामा हो सिया राम। अउ रामा भजो सिया रामे रामे, रामा भजो सिया रामे राम। अउ रामा हो सिया राम। जय हो मैया। जोहर जोहर शीतला माँ, जोहर जोहर शीतला माँ, जोहर लाला मैं तोला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर ठाकुर देव, जोहर लाला मैं तोला। जय महादेव की। जय हो मैया। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर ठाकुर देव, जोहर लागव मैं तोला। जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहर लागव मैं तोला। हो राम। प्रेम से बोले बूढ़ा देव की, प्रेम से बोले शीतला मैया की, प्रेम से बोले अम्बे माते की। आदरणीय मानस के संतो, ये ती राजा मोर ध्वज रानी पद्मावती रहे दाई। आज माँ जगत जननी अम्बे भवानी माँ के दरबार में जाके आज चरण पकड़ के गुहार लगावन लगे। कहना जी सियाराम। आज राजा मोर ध्वज रानी पद्मावती आज जगदम्बा के दरबार चले हे न जी सियाराम। अउ मैं लइका आंव ते महतारी, नाता हवय बड़ा भारी। अउ मैं लइका आंव ते महतारी, नाता हवय बड़ा भारी। भैया, इको ला तो कम कर दे गुरुजी। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। अउ मैं लइका आंव ते महतारी, नाता हवय बड़ा भारी। अउ मैं लइका खातिर रोवंव ओ लइका के महतारी, मैं लइका खातिर रोवंव ओ लइका के महतारी। मैं लइका आंव ते महतारी, नाता हवय बड़ा भारी। मैं लइका आंव ते महतारी, नाता हवय बड़ा भारी। मैं लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। लइका खातिर रोवंव वो, लइका के महतारी। प्रेम से बोले अम्बे माते की जय। प्रेम से बोले। रामचंद्र की। प्रेम से बोले दुर्गा मैया की। कथे न सियाराम, समय बड़ा बलवान हे दाई। अरे जइसे जइसे समय बीतत जथे, जइसे जइसे समय आघू बढ़त जथे न सियाराम, तो ओकरा के समय ला का कबे? कथे न जी सियाराम। राधे श्याम सीताराम। जब से राजा रानी माँ जगदम्बा के दरबार से पूजा अर्चना करके गे रहय ना दाई, तब से आज माँ जगत जननी अम्बे भवानी माँ के प्रताप रानी पद्मावती ला दिखे लगे न जी सियाराम। राधे श्याम सीताराम। आज एती भैया माँ जगदम्बा के आशीर्वाद से, माँ जगदम्बा के कृपा से रहे दाई, आज रानी गर्भवती होगे न जी सियाराम। राधे श्याम सीताराम। आज रानी दाई के गर्भकाल बड़ा सुघर लगा के धीरे धीरे बाढ़े सियाराम। कथे ना हमर छत्तीसगढ़ी में 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, अइसे बड़ा सुघर चले न जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अउ दाई ददा के कर ले सेवा, अउ पाछू पछताबे राम। दाई ददा के कर ले सेवा, अउ पाछू पछताबे राम। नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के, नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। चलो दोनों हाथ ला उठाओ। मैं कहेंव ना, 2 घंटा में हलाकान करके जाहूं। मोर सौभाग्य हे कि आज मोर आदरणीय गुरुजी अशोक श्रीवास सर जी मोला फोन लगाइस, कथे, "पिंटू, तोला आना पड़ही दिल्ली, मतलब आना पड़ही।" एक बार वो सर जी बर जोरदार ताली बजाओ। काबर एकर सानिध्य में हमन अइसे बहुत से कार्यक्रम दे हन, बड़े-बड़े मंच मन में दे हन, जत्था में दे हन। अब इकर मन के आशीर्वाद चलत हे, वो भैया बर एक बार जोरदार ताली बजाओ। कथे न दाई, हाथ ला उठा केहेंव का? अउ नी उठाए ना, तेला अइसे कोहनी मसक न उठा ना जा रही कहीं। अरे चना वही खाते हैं जिसके दांत होते हैं। अरे चना वही खाते हैं जिसके दांत होते हैं, और हाथ वही उठाते हैं। वो डोकी दाई, वो, ए डोकी दाई, हाँ, उठा ना। अंते तंते ल देखथे। मोला देख ना वो, लुक एट मी, नटेर के देखो, लड़ेर के देखो, मोला देखो, उठा, उठा इसे। सब झन उठाओ, ये लइकोरिन मन मत उठाए रहू। हाँ, लइकोरिन मन मत उठा रहू। हो सकथे हाथ ल उठाबे तहन हाथ में धरे लइका ढूल गे ता। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। चलो हाथ उठाओ, सब झन कर दाई ददा हे ना। प्रेम से बोले अपन अपन माता पिता की। प्रेम से बोले अपन अपन दाई ददा की। प्रेम से बोले अपन अपन वाला की। ये कोन कोन हे, एकरा गिन के निकाल तो। अपन अपन वाला बर इकरे मन बर रथे, शादीशुदा मन बर। तुहर मन बर नी आय मौसी। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। वास्तविक बात हे सियाराम, अगर वास्तविक में दाई ददा के सेवा करना हे, माँ बाप के सेवा करना हे, तो जीते जियत कर ले, ये दोबारा मौका नहीं आय से। आज महतारी जनम ला देथे दाई। अरे वो दाई 9 महीना कोख में रख के आज अपन बेटा ला जनम देथे, छोटे के ला बड़े करथे दाई। वो महतारी जियत भर तरसथे, मोर बेटा ए, मोर बेटा ए। अरे लइका मोर ए, मोर इज्जत ए, मोर आँखी के तारा ए। जियत भर ले वो दाई ला एक ठन कपड़ा दे नी सकन सियाराम, वो दाई बर कपड़ा ले नी सकन, अउ मरे के बाद में वो दाई ला दुकान ले 20 रुपया के पीताम्बरी लान के ओढ़ाथन। सोच के देखबे सियाराम, बाप का कथे, अरे मोर बेटा ए, मोर इज्जत ए, मोर अभिमान ए। वो बाप जियत भर ले घोलंड के मोर बेटा, मोर बेटा, मोर बेटा कथे दाई। बुढ़त काल में वो बाप ला एक कांवरा भात नी खवा सकन, अउ मरे के बाद में पितर बनत हन। अरे कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे चारों धाम। अगर मानबे ना दाई, ये चारों धाम तोर घर में बइठे हे सियाराम। अभी एक ठन नियम चलत हे, सुनेव कि नहीं सुनेव? एक लोटा जल सब समस्या के। सावन भर उपास रहेव, रहेव कि नहीं रहेव? कुंवारी मन ह बने घर वाले मिले के उपास रही, अउ शादीशुदा मन ह कइसन ला मांगेन भोलेनाथ अउ कइसन ला धरा देन के उपास रही। ओसने वाले हरे नी। एक लोटा जल सब समस्या के। काकर काकर समस्या के हल होइस? हाथ उठाओ। काकर काकर समस्या के हल होइस? मैं नी कहांव मत मानो करके। कब मानो? जब मानो तब जानो। अउ जेला जानबे नी करत हस, ओला मानबे ते फबथे? नहीं फबे ना। अरे मानबे ते देवता ए, अउ नहीं मानबे ते पथरा ए सियाराम। अब सोच ले, एक लोटा जल सब समस्या के हल। महूं सुबह सुबह शंकर भगवान में एक लोटा जल ल जाके चढ़ा दूं, दिन भर बैठूं, देख भगवान, आज मैं तोर ऊपर सुबह कुन एक लोटा जल चढ़ा हों, मोर खेत ल नींदे ल लागहूं। अही, अही, जइसे कर्म करबे वइसे फल पाबे। प्रेम से बोले राजा रामचंद्र की। भगवान हावे दुनिया में, कोन कोन देखे? कोन कोन देखे हो? भगवान हे दुनिया में? कोन नहीं हे कथे ते? कोन नहीं हे कथे? भगवान है ये दुनिया में, भगवान है। अउ भगवान कहाँ हे? हमर अंदर आत्मा में हे। झांक के देख, अपन अंदर के आत्मा ला झांक के देख, भगवान तोला निश्चित मिलही। चलो दोनों हाथ ला उठाओ, हाथ ला उठाओ। हाथ ला उठाए बर बोलथों, सुकुड़दुम हो जाथो वो। अइसे हाथ ला उठाओ अउ दोनों हाथ ला उठा के ताली बजा के कबो, का कबो? दाई ददा के कर ले सेवा। अघवा के मत बजाओ ना, मुर्रा फोड़े असन। उठा के बस रखे रहो, संगीत के साथ में बजना चाहिए। अउ दाई ददा के कर ले सेवा, बजना चाहिए। दाई ददा के कर ले सेवा। जोर से उठा नहीं सका, सफा झन उठाओ। गुरुजी निवेदन हे, आयोजक समिति के भैया मन उठाही त बहू मन उठाही। अतका बड़ राम के दरबार सजा हे श्रीवास भैया, कोई मजाक चीज नो हे सरा, कोई मजाक चीज नो हे। चलो हाथ में उठा के, दाई ददा के कर ले सेवा, अउ पाछू पछताबे रा। नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के। ये दे, नहीं आवय दुबारा लहुट के जी, नहीं आवय दुबारा लहुट के। जइसे नौवा के छांव परथे ना दाई, रानी पद्मावती एक सुंदर बालक ला जनम देथे सियाराम। आज रानी दाई नानचुन लइका ला गोदी में उठा हे संतो। अरे अंगना मा, दुआरी मा, एती ओती किंजरन लगे दाई। जइसे राजभवन में गिस ना, राजभवन सूना सूना लगे सियाराम। आज राजभवन सूना सूना लगे दाई। रानी दाई कथे, अरे बाप रे, मोर अतका बड़ राजमहल के हाथ लागे, ना एक मंत्री दिखे, ना एक दासी दिखे। कोन जनी कहाँ जाथे, कहाँ नी जाय, काकरो अता नहीं हे ना पता नहीं हे। कहे ना जी सियाराम। रानी दाई अड़बड़ जोर से चिल्लावय, कथे ये मंत्री, कहे ये मंत्री। रानी दाई कथे कोन जनी कहाँ जाथे, कहाँ आथे, काकरो अता नहीं हे ना पता नहीं हे। कहे ना जी सियाराम। अउ भजो भजो सियाराम, घट के बसैया सियाराम, भजो राम। भजो भजो सियाराम। घट के बसैया सियाराम, भजो राम। घट के बसैया सियाराम, भजो राम। तट के बसइया सिया राम भजो राम, तट के बसइया सिया राम भजो राम। हम तट के बसइया सिया राम भजो राम, सिया राम भजो राम। तट के बसइया सिया राम भजो राम, भजो, भजो सिया राम। अउ राम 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 भाई रे राम पार लगइया रे राम। ये दे राम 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 बोलो भाई रे राम पार लगइया हे राम। दोनों मंत्री भागत भागत आके एक दूसरा में छपाए पड़थे। मंत्री कथे, "ये भइया, ये भइया, ये दिया, ये दिया, ये दिया।" कथे, "भइया, अरे वतका देर के तोला खोजत हों जी, अउ कहाँ जथस, कहाँ अथस, तोर तो अता नइ हे ना, पता नहीं।" मंत्री कथे, "काला बताओं संगवारी, काला बताओं, ये तोर आवाज ला सुने, ये कोंटा डहन ले भागत आएंव, अउ आके छपा पारेंव।" कथे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। ये तीर रानी दाई राजमहल में खड़े हे सियाराम। आज मंत्री मन ला कथे, "ये मंत्री।" मंत्री कथे, "सुनत हस भइया, ये रानी दाई के आवाज हे। आज तोला मोला नी देखिस तहन चिल्लावत हे। एक काम कर भइया, जल्दी चल राजमहल में, नहीं तो दोनों झन के बारा बाजही। अरे चल भइया, जल्दी चल।" अरे हे रामे राज, आही वो दाई। अब ये हे रामे राज, आही राम। बघवा बइला एक घाट मा हो, बघवा बइला एक घाट मा, मिलजुल पानी पी राम। दोनों मंत्री भागत भागत जाके रानी दाई के, रानी दाई कथे, "कस बाबू हो, अरे वतका देर के तुमन ल चिल्लावत हों, कोन जनी कहाँ अथो, कहाँ जथो, तुम्हर अता नइ हे ना, पता नइ हे।" कहे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। मंत्री मन कथे, "काला बतान दाई, काला बतान। तोर त का बड़ राजमहल कहत लागे दाई। कोन जनी कते कोन टम रहेन, कते कोन टम नी रहन दाई, तोर आवाज ला सुन नी पाएन।" कहे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। और वास्तविक बात हे सियाराम कि गजब दिन के बाद में आज राजा रानी के एक छोटे से बालक अवतरित हो रहा है सियाराम। आज राजा रानी जम्मो रतनपुर नगर ला सजा दिस दाई। जेती देख तेती तोरन पताका, जेती देख तेती पंडाल सजे हे। कहे ना जी, सियाराम। देख तो भइया, देख तो। के कहे रानी दाई, जतका दूर नजर जथे, वतका दूर ला देखथव दाई। मार तोरन पताका लगे हे, मार पंडाल सजे हे। आज हमर राजभवन में का के उत्सव मनावत हे मइया? कथे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। रानी दाई कथे, अड़बड़ खुशी के बेरा हे बेटा, अड़बड़ खुशी के बेरा हे गा। काबर? काबर कि हमर राजभवन में नानचुन गुड्डू आहे रे, गुड्डू, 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 गुड्डू। मंत्री मन कथे, "गुड्डू आहे मौसी, गुड्डू ओ, गुड्डू।" रानी दाई कही, "ए मंत्री," कहे, "बेटा, राजा महाराजा ला बुला के लान लेतेव, काबर ओकर से अड़बड़ जोर से काम हे।" कहे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। आज दोनों मंत्री रहे दाई, आज रानी के आज्ञा के अनुसार चले ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। अब ये हे रामे राज आही वो दाई, अब ये हे रामे राज आही राम। बघवा बइला एक घाट मा हो, बघवा बइला एक घाट मा, मिलजुल पानी पी राम। श्याम राम। राधे श्याम सीता। राजा मोरध्वज कथे, "ए मंत्री बाबू, कते डहर ले भागत आवत हो जी? मार फोफत हो, मार एक सस्सी चलत हे। अरे बात का हे, कारण का हे?" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीता। मंत्री मन कथे, "काला बता राजा साहेब, काला बता।" राजभवन में गेन, रानी दाई कथे, "महाराज ला बला के लान हो, आप ला बुलाए बर आए हन महाराज, हमर संग में चलना पड़ही राजमहल।" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। जइसे राजमहल के बात ला सुनिस संतो, आज राजा मोरध्वज कथे, "ए मंत्री," कथे, "राजमहल से बुलावा हे, एक काम करो बेटा, कोई ना कोई बात हे, कोई ना कोई कारण हे, चलो जल्दी राजमहल की ओर जाबो।" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। आज राजा मोरध्वज रहे दाई अपन मंत्री मन ला लेके चले न जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। ये दी राजभवन में रानी पद्मावती खड़े रहे से राम। राजा महाराजा के प्रतीक्षा करत हे दाई। जइसे राजभवन में आगमन चलिस ना, राजा मोरध्वज कथे, "देवी, आज राजभवन में अइसे का काम आन पड़ गे कि आज मोला तत्काल बुलाए बर?" रानी दाई कथे, "स्वामीनाथ, एक तो गजब दिन के बाद में माँ जगदम्बा के आशीर्वाद से आज मोर घर में संतान अइसे। मैं सोचत रहेंव कि एकर नामकरण करा देते तो बड़ा अच्छा हो जातिस।" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। राजा महाराजा कहे, "देवी, ये तो बड़ा अच्छा विचार हे, ये तो बड़ा अच्छा सोच हे। मैं अभी अपन मंत्री मन ला बला के ये जम्मो रतनपुर नगर में सट्ठी के नेवता देवावत हंव।" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। राजा मोरध्वज कहे, "ए मंत्री," कहे, "बेटा, ये जम्मो रतनपुर नगर में जाके सट्ठी के नेवता ला दे के आना, और याद रहे, कोई भी प्रजा छूटना नहीं चाहिए।" कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। आज दोनों मंत्री रहे दाई, आज राजा के आज्ञा अनुसार चले न जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। अउ रामे भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम, रामे भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम। रामे भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम, रामे भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम। हरि बोल। भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम, रामे भजो रामे हो रामा, रामे भजो रामे हो राम। अइसे बड़ा सुघर लगा के रहे दाई, जइसे या सट्ठी के नेवता ला नेवतिस न से राम, आज राजा मोरध्वज के आज्ञा के अनुसार रहे दाई, आज दोनों मुनि महात्मा ला लाए बर चलन लगे। कहाँ? ओकर आश्रम काशीपुर में। कहना जी श्याम राम। राधे श्याम सीताराम। अब ये रामे भजो सिया रामे हो रामा, कि रामे भजो सिया राम। रामे भजो सिया रामे हो रामा, कि रामे भजो सिया राम। रामे भजो सिया रामे हो रामा, रामे भजो। भजो सिया राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम। आज मुनि महात्मा ला भैया बहुत ही थक थक करिस, का पूछना हे दाई। अरे एती ला देखे, ओती ला देखे। मंत्री कथे, इहीच पाय से एला बोलत रहेंव। अरे उठ जा भैया, अरे जल्दी उठ रे भैया, आज राजभवन में जाना हे। कथे, ये संगवारी, छाती ल चपकथस, मार डारबे का? मंत्री कथे, ते नी उठत रे भैया, तेकरे सेती इही बूता करत रहेंव। कहना जी सिया राम। आज दोनों मंत्री गुरुजी महाराज ला धर के चलन लगे दाई। मंत्री मन कथे, गुरुदेव जल्दी चलो, राजभवन में जाना हे। कहना जी सिया राम। जइसे राजभवन में गिस ना सिया राम, दोनों मंत्री कथे, ये गुरुदेव, आप एकरा विराजमान रहो, जब तक के राजा महाराजा के आदेश नी होही, तब तक के आप ला लेके जान नहीं। कथे ना जी सिया राम। एती दोनों मंत्री लकर धकर भागत आके राजा महाराजा के चरण में। जइसे दोनों मंत्री ला देखिस ना दाई खाली हाथ, राजा मोरध्वज मार क्रोध होगे, मार गुस्सा के मारे ललकार के कहिस, ये मंत्री, अगर राजमहल में रहना है, राजा के आदेश का पालन करना है, तो कम से कम राजा के आज्ञा। मंत्री मन कथे, ये काबर भड़कत हे भैया? कथे, राजा साहेब, आप चिंता झन करो महाराज, आप चिंता झन करो। राजा मोरध्वज कहे, ये मंत्री, आज नामकरण बर साधु महात्मा ला लाय बर बोलेंव, अउ वो भी खाली। हाँ। मंत्री मन कथे, महाराज, गुरुजी महाराज आगे, आपके आज्ञा के द्वारा ही वो मुहाटी में खड़े हे। कहना जी सिया राम। राजा मोरध्वज कथे, ये मंत्री, कहे, बेटा, गुरुजी महाराज आए हे ना, ओला बड़ा आदर सत्कार के साथ में लेके आना। कहना जी सिया राम। अउ ये फोड़े सुपारी तोरे लाली रे संगी मोर की तोरे सगुवी दुई कोरे। अउ ये रंगे महल मा बइठव ना मालिक, अउ रामे राम लुहूं गोरे। फोड़े। रंगे महल मा बइठव ना मालिक, रामे राम लुहूं गोरे। जइसे दूर से गुरुजी महाराज ला आत देखिस न सिया राम, रानी राजा रहे जाके दंडवत प्रणाम करे। जइसे राजमहल में आगमन होइस न संतो, साधु महात्मा कहे, राजन, अरे आज मोर आश्रम से, आज मोर कुटिया से तो राजभवन में बुलाय के उद्देश्य का रिहिस राजन? अरे एक बार मोर खबर भेजते तो मैं दौड़ के चले। कहना जी सिया राम। राधे श्याम सीता। राजा मोरध्वज हाथ जोड़ के खड़े होगे, कथे, गुरुदेव, एक तो गजब दिन के बाद में माँ जगदम्बा के आशीर्वाद से मोर घर में आज बालक अवतरित होइस हे। आज एकर नामकरण कराना हे स्वामी, एकर वजह से आप ला मैं बुलाय बर भेजेंव। कहना जी सिया राम। आज गुरुदेव साधु महात्मा रहे दाई, राजा मोरध्वज ल कथे, राजा, आज मैं तोर लइका के नामकरण करहूं, लेकिन सबसे पहिली आज मैं तोर लइका के हस्तरेखा देखहूं। कहना जी सिया राम। ये ती गुरुजी महाराज रहे दाई, आज नानचू लइका के हस्तरेखा देखे न जी सिया राम। आज गुरुजी महाराज नानचू लइका के हस्तरेखा ला देखन लगे संतो, ये लइका के शिक्षा दीक्षा का हे, ये लइका के वर्तमान भूत भविष्य का हे। जइसे देखिस ओकर हस्तरेखा ला न संतो, अउ साधु महात्मा आके राजा मोरध्वज ला कहे, राजन, आज मैं तोर लइका के हस्तरेखा ला देखे हों राजन। अरे तोर बालक सूर हे, वीर हे, प्रतापी हे महाराज। अरे कुछ दिन में राजा बनही अउ माता पिता के सेवा करही। कह ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। एती साधु महात्मा रहे दाई, आज मंत्री मन ला कथे, ये मंत्री, कथे बेटा, ये लइका ला धर अउ कोंटा में जाके चुपचाप बइठ, तब तक के मैं अपन पंचांग में लइका के नामकरण ला मिलावत हों। कह ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अब ये हंसते रहिबे, खेलते रहिबे राम। अब ये हंसते रहिबे, खेलते रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। वही समय वही बेरिया में कहा राम। वही समय वही बेरिया में कहा राम। कोनो मंत्री जइसे शिकारी भैया खेलावने लागे राम। कोनो मंत्री जइसे शिकारी भैया खेलावने लागे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। वही समय वही बेरिया में कहा राम। वही समय वही बेरिया में कहा राम। दोनों मंत्री कइसे सुघर भैया खेलावने लागे राम। दोनों मंत्री कइसे सुघर भैया खेलावने लागे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। हंसत रहिबे, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। रानी राजा कर बेटा वो दाई, खेलत रहिबे राम। जइसे एती गुरुजी महाराज रहे ना सियाराम, जइसे अपन आज पंचांग में नामकरण ला मिलइस ना दाई। आज साधु महात्मा गुरुजी महाराज रहे सियाराम, आज राजा मोरध्वज ला कथे, राजन, आज मैं अपन पंचांग में तोर बालक के नामकरण ला मिला हूं। अरे तोर बालक के नाम ह ता अक्षर से शुरू होथे राजन, तेकर सेती तोर बेटा के नाम रखत हों ताम्रध्वज। कह ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। जइसे नामकरण होइस ना संतो, आज राजा महाराजा गुरुजी के चरण स्पर्श करके आज आश्रम की ओर विदा करे। नगा सियाराम। राधे श्याम सीताराम। अउ राजा के गुड्डू आहे, पलना झूला हे बर जी। राजा के गुड्डू आहे, पलना झूला हे बर जी। गुड्डू आहे, पलना झूला हे बर जी। राजा के गुड्डू आहे, पलना झूला हे बर जी। अउ का कबो भैया? का कबो? डम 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 डिगा रे, डिगा डिगा डिगा। हे! लइका ला झूलावो जी, झूम के माही पीला। डम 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 डिगा रे, डिगा डिगा डिगा। लइका ला झूलावो रो, हमन माही पीला। डम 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 डिगा वो, डिगा डिगा डिगा। हे सिया राम। राजा मोरध्वज कथे, ये मंत्री! कहे बेटा, आज मोर राजमहल में नामकरण के दिन रिहिस हे। अरे अतका प्रजा मन सकलाय हे, इकर बर मोर राजभवन में 56 प्रकार के भोजन बने। काकर बर? सिर्फ अउ सिर्फ मोर प्रजा बर। कहे ना जी सिया राम। आज भैया दोनों मंत्री रहे, आज राजा महाराजा के आज्ञा के अनुसार चले ना जी सिया राम। अउ ये राम गए बनवास गए, संग मा सीता मैया राम। राम गए बनवास गए, संग मा सीता मैया राम। नदिया तीर के केवट भैया नहकात हे डोंगा पार। ये सिया राम भजन लगा लेबे राम, सिया राम भजन लगा लेबे राम। राम गए बनवास गए, संग मा सीता मैया राम। राम गए बनवास गए, संग मा सीता मैया राम। नदिया तीर के केवट भैया नहकात हे डोंगा पार। राम सिया राम भजन लगा लेबो राम, सिया राम भजन लगा लेबो राम। ये दे, सिया राम भजन लगा लेबे राम, सिया राम भजन लगा लेबे राम। सिया राम भजन लगा लेबो राम, सिया राम भजन लगा लेबो राम। अइसे मजा के रहे सिया राम। आज दोनों मंत्री खाए के ला खावत हे, बांटे के ला बांटत हे, मनाए के ला मनावत हे। दोनों मंत्री ला पूछ मत, कहे ना जी सिया राम। राधे श्याम सीताराम। अब ये लिटिंग तोड़ेंग, लिटिंग तोड़ेंग, बाजे मांदरी। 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 ये दे! बस्तर चो नाच रे ला बाजे मांदरी। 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 कथे न सिया राम, समय बड़ा बलवान हे दाई। अरे जइसे जइसे समय बीतत जथे, जइसे जइसे समय बाढ़त जथे, आज छोटे से बालक ताम्रध्वज 12 बच्छर के हो जथे सिया राम। अउ ताम्रध्वज एती दौड़े, ओती दौड़े, एती देखे, ओती देखे सिया राम। ताम्रध्वज मन में सोचन लगे, आज अतका बेर के आगे हों, न मोर एको झन संगी संगवारी मन नइ दिखे। ताम्रध्वज अड़बड़ जोर से चिल्लावन लगे, कथे, "ए भइया, ए संगवारी।" आज मंत्री मन ला अड़बड़ जोर से चिल्लावन लगे न जी, सिया राम। अब ये लीटिंग तोड़ेंग, लीटिंग तोड़ेंग, बाजे मांदरी। लीटिंग तोड़ेंग, लीटिंग तोड़ेंग, बाजे मांदरी। ये दे, बस्तर चो नाच रे ला बाजे मांदरी। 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 अइसे ढंग के रहे सिया राम। आज ताम्रध्वज अड़बड़ जोर से चिल्लावन लगे, कथे, "ए मंत्री।" जइसे ताम्रध्वज ला देखिस, कथे, "ए भइया, तेहा चिल्लावत हस जी?" ताम्रध्वज कथे, "अड़बड़ बेर के चिल्लावत हों भइया, अरे कोन जनी कहाँ आथो, कहाँ जाथो, तोर पता नइ हे ना, पता नइ हे। अरे चलो ना भइया, आगू डहर खेले बर जाबो जी, मैं अड़बड़ बेर के प्रतीक्षा करंव।" कहे ना जी, सिया राम। राधे श्याम सीताराम। आज भइया ताम्रध्वज रहे दाई संगी संगवारी मन के साथ में अंगना दुआरी म खेले न जी सिया राम। राधे श्याम सीताराम। अउ रे रे लोयो रे रे ला, रा ला रे रे ला। अउ ये रे रे लोयो रे रे ला, रा ला रे रे ला। हे! सिया राम, महिला समय करे बेरा कहा सिया राम, राम राजा कैसे खेलने लगे राम। अइसे ढंग के रहे दाई। अरे खेलत खेलत अतका समय हो गे, एती के बेरा ओती चल दी। पर दोनों मंत्री अउ ताम्रध्वज ला का पूछना हे कहना जी, सिया राम। राधे श्याम। अउ वही गा समय करी बेरा में कहा सिया राम। अउ वही गा समय करी बेरा में कहा सिया राम। अउ ताम्रध्वज कइसे खेलन लगे रे। खेलत खेलत एती के बेरा ओती चल दिस सिया राम। ताम्रध्वज कथे, मंत्री भइया, अरे रोज रोज के संघरा खेले बर जाथन, अउ उही में मारपीट लड़ाई झगड़ा होत हे, अच्छी बात नहीं हे। एक काम करो संगवारी, खेलत खेलत अड़बड़ बेर होगे भइया। अरे एती के बेरा एती चल दिस, मोला बड़ जोर से भूख लगत हे भइया। आज मैं भोजन करके आथों, तेकर बाद आगू डहन खेले बर जाबो। कहना जी सिया राम। राधे श्याम सीताराम। अब रामे रमैया रामे लना जी सिया राम। राधे श्याम सीताराम। ताम्रध्वज रहे दाई, आज भूख में तिलमिला गे संतो, आज लकर धकर उत्ता धुर्रा राजभवन में गिस दाई। राजभवन सूना सूना नजर आवे गा। ताम्रध्वज एती ओती ला नजर लगा के देखन लगे। ताम्रध्वज विचार करथे कही, अरे बाप, मोर अतका बड़ राजमहल, ना तो एक दासी दिखे, ना तो एक मंत्री दिखे। कोन जनी कहाँ जथे, कहाँ जथे, काकरो अता नहीं हे ना, पता नहीं हे। आज नानचुन लइका रहे सिया राम, आज अपन महतारी ला अड़बड़ जोर से आवाज लगावन लगे, कहे, मैया, ये माँ, कही, ये मैया वो। जइसे आवाज ला सुनिस ना सिया राम, आज भागे भागे आके अपन बेटा ला। रानी दाई अतका मया करे, अतका दुलार करे, अतका प्रेम करे न सिया राम। अउ वास्तविक बात हे दाई, जेकर घर में एक झन संतान रथे ना, एक झन औलाद रथे ना, ओला महतारी मन अड़बड़ मया करथे, अड़बड़ दुलार करथे दाई। आज अपन बेटा के एक आवाज ला सुन के रानी दाई दौड़े दौड़े चले आए। जइसे भागत अइस ना, रानी दाई पूछथे, कथे, "बेटा ताम्रध्वज, तैं मोला अड़बड़ जोर से चिल्लावत हस मोर लाला, तैं मोला अड़बड़ जोर से आवाज लगावत हस मोर बेटा। अरे बात का हे, कारण का हे ताम्रध्वज?" कहे ना जी सियाराम। ताम्रध्वज कथे, "माँ, आज मैं संगी संगवारी के साथ अंगना दुआरी मा खेलत रहेंव दाई। खेलत खेलत ही अड़बड़ बेर होगे माँ, मोला बड़ जोर से भूख लगत हे मैया, मोला भोजन दे दे माँ, आज मोला भोजन दे दे माँ।" कहे ना जी सियाराम। रानी दाई कथे, "बेटा ताम्रध्वज, तोला भूख लागत हे ना मोर लाला, तोला भूख लागत हे ना मोर बेटा, तो ठीक हे ताम्रा, आज मैं अपन हाथ ले मैं तोला भोजन करहूँ मोर लाला, आज अपन हाथ ले मैं तोला भोजन करहूँ।" कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। आज रानी पद्मावती के मया दुलार ला देख सियाराम, कि आज अपन एक झन हाड़ी का सीथा लइका ला रहे दाई। आज रानी दाई बइठे एक तीर में अउ राजा महाराजा बइठे एक तीर में सियाराम। रानी दाई प्रेम के साथ अपन बेटा ला भोजन करावन लगे, अपन हाथ ले एक एक निवाला भोजन करावन लगे दाई। अउ राजा महाराजा मोर बेटा ला तकलीफ मत होय कहिके पंखा चलावन लगे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। काबर सियाराम, इही ला तो माँ के ममता कथे दाई। अरे इही ला तो माँ के दुलार कथे सियाराम। माँ तोरे ममता जग मा हे महान। माँ तोरे ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं दाई तोरे बखान वो। कइसे करंव मैं दाई तोरे बखान वो। वास्तविक बात हे सियाराम, वो नसीब वाले दाई, जे इंसान ल ना माँ बाप के प्रेम नसीब होथे, माँ बाप के मया दुलार नसीब होथे। ये दुनिया में अइसे कइयो इंसान हे सियाराम, जेन ला माँ बाप के मया, माँ बाप के दुलार नसीब नइ होय दाई। कथे ना, अरे मोर बेटा सज्ञान होगे, हाँ, मोर बेटा ला मैं अतका पढ़ाय लिखाय हंव, सरी चीज ल करवाबे दाई, लेकिन करम ल नी कर सकस सियाराम। काबर? माँ बाप जनम ल देथे, करम ल दे नहीं सियाराम। काबर? करम ल खुद बनाना पड़थे दाई। जब महतारी 9 महीना कोख ले जनम देथे ना सियाराम, वो महतारी के मया ल देख दाई, छोटे से बड़े करथे दाई, ओकर अंगरी ला धर के चलना सिखाथे सियाराम। अब एक बात ला सोच के देख लो संतो, जब लइका हा छोटे रथे, जब महतारी मन ओ लइका ला रेंगे बर सिखाथे, त महतारी काबर लइका के हाथ ला धर के उल्टा रेंगथे? काबर रेंगथे उल्टा? का वो दाई ला सीधा रेंगे बर नइ आवय? आथे ना सीधा रेंगे बर, आथे कि नइ आय? हुंकारू देव ना वो। वो लइका ला सीधा रेंगे बर आथे नहीं? नइ आय। वो लइका ला सीधा रेंगे बर नइ आय। वो अपन लइका के दोनों हाथ ला धर के महतारी उल्टा रेंगथे सियाराम। काबर रेंगथे? वो दाई जानथे कि मैं उल्टा रेंगहूं त मोर लइका सीधा रेंगही। मानथो नहीं ये बात? अब दाई ह गोठियाय ल सीखथे लइका ल। महतारी ह लइका ला गोठियाय बर सीखथे सियाराम। जब गोठियाय बर सीखथे नी, त तोतरा तोतरा के गोठियाथे। का वो दाई ला सीधा गोठियाय बर नी आय? काबर वो दाई जानथे कि मैं अभी तोतरा के गोठियाहूं मोर लइका के सामने में, तो मोर लइका बने गोठियाही। काबर माँ के ममता अपार हे, माँ के दुलार अपार हे सियाराम। अरे दुनिया में ते रुपया, पैसा, धन, दौलत, महल, अटारी, सब चीज ला खरीद सकथस, सब चीज ला खड़े कर सकथस सियाराम, लेकिन माँ के ममता ला खरीद नहीं सकस। अरे 9 महीना ले पेट में रख के कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम ले ओला दाई कोनो कहिथे जी। बापे के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। दुख में सुख में कभू कभू झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ देथे आदमी कोई नहीं हे सियाराम। ये दुनिया में सिर्फ और सिर्फ दू झन अइसे इंसान हे सियाराम, ये संसार में, अखिल ब्रह्मांड में दू झन अइसे हे जो सबसे ज्यादा मया करथे, सिर्फ दू झन, एक दाई अउ दूसरा, एक दाई अउ दूसरा कोन हे कका, कथे ते? ये दुनिया में सिर्फ दू झन हे जो सबसे ज्यादा मया करथे, एक दाई हे अउ दूसरा। कइसे सुकुरदुम हो जाथे वो? बाप मया करथे, बाप घलोक मया करथे, लेकिन ये संसार में सिर्फ दो, अपन लइका के सपना ला, जिद ला पूरा करे बर वो लइका बर फटफटी ले देथे। वो लइका अपन माँ बाप ला बिना बताए निकल गे सियाराम रात में संगी संगवारी के साथ। महतारी ला चिंता हो जाथे दाई। अपन बेटा ला फोन लगाथे, कथे, बेटा, कहाँ हस गा? ये बालोद अउ दल्ली के बीच के रोड में अड़बड़ एक्सीडेंट होथे बेटा, ते गाड़ी ला धीरे चलाबे राजू। ये रद्दा में अड़बड़ एक्सीडेंट होथे बेटा, गाड़ी ला थोरकिन धीरे चलाबे मोर लाला। हो सकथे कोई जगह सगा होही, तुहाँ रुक जाबे, पर मोटरसाइकिल में रात में मत आबे बेटा, मत आबे। काबर दाई, माँ के में ममता हे ना, तभी त अपन बेटा ऊपर चिंता करथे, कथे, "ते झन आबे बेटा, अरे हो सकथे आज मैं तोर मुख ला देखे हँव, अइसे नौबत मत लगे राजू कि मैं तोर पीठ ला देखों बेटा, पर मत आबे।" अउ उही जगह बाई ल फोन लगान दे, उही जगह बाई ल फोन लगान दे। बाई कही, "कहाँ हस जी?" "तेहा बालोद में हँव, नी आँव बस कहि दे गा, नी आँव बस कहि दे।" तहन बाई के चालू हो जाथे, "अई आ ना जी, आ ना। वा तोला नी देखों त मोर धुकुर धुकुर लागथे, ते आ जा गा। मोर साँय साँय लागथे वो, ते आ जा। भले आत आत कोनो करा झपा जा। हाँ? भले आत आत कोनो करा झपा जा।" काबर बाई जानथे सियाराम, काबर पत्नी जानथे कि अगर दुर्भाग्य से ओकर पति मर भी गे, वो पत्नी ला दूसरा पति मिल सकथे दाई, लेकिन वो महतारी जानथे सियाराम, अगर दुर्भाग्य से ओकर बेटा मर गे, तो दूसरा बेटा मिलने वाला नहीं हे। ए हरे दाई अउ बाई में अंतर। बोल दे राजा रामचंद्र की। जय। अउ किस्मत वाले एक बार दोनों हाथ ला उठाव, चलो दोनों हाथ ला उठाव, उठाव, उठाव ना गा। ये दे हमर बेटी मन बढ़िया उठात हे। अरे नसीब वाले सियाराम, जेकर घर में लक्ष्मी अथे दाई। हाँ? अरे वो नसीब वाले सियाराम, जेकर घर में लक्ष्मी अथे, जेकर पहली संतान बेटी होथे, वो जीवन भर कभी दरिद्र हो ही नहीं सके। हाँ? जीवन भर दरिद्र नहीं हो सके। काबर? बाप ला बेटी हा दानी बनाथे, बाप ला बेटी दानी बनाथे, अउ उही बाप ला बेटा हा भिखारी बनाथे सियाराम। भिखारी बनाथे कि नहीं बनाय? सफा झन बइठे हो इहाँ, सब झन बइठे हो। जे दिन बेटी मांगे बर जथो, ते दिन काय कथो, हाथ ला फैलाथो, सगा, तोर घर में बेटी पता लगे हे, तोर घर में लक्ष्मी हे, मोला तोर बेटी ला दे। देथो कि नहीं दे? देथो कि नहीं दे वो? कइसे सुकुरदुम हो जाथो? प्रेम से बोले राजा रामचंद्र की, प्रेम से बोले दुर्गा मैया की। अउ जी गाँव गली खोरे महके, अउ अगरबत्ती धूपी मा, अउ दुनिया दीवाना होगे। अउ ये तोरे मोहनी रूपी मा, अउ मोर दिल मा बसे हे एक ही नाम। अउ तोर दिल मा बसे हे काय नाम। प्रेम से बोल दे राजा रामचंद्र की। जय। निवेदन हे आप सबसे, काबर मोर पात्र परिचय में लिख दे हों गुरुजी करा। राम नाम के प्रचार प्रसार कर जनमानस को जागृत करना, मैं पहिली ले लिख दे हों। काबर मैं बताथों कम अउ पूछथों जादा। अतका बड़ राम के दरबार सजे हे सिराव। भले के कनिक दिखत हो, एक मुठा धरू धरा जही। हाँ, दर्शक मन धरा जही, एक मुठा धरू तने आशीर्वाद सर। फिर अतका झन बइठे हो, मोला अतका बता दे सिराम, कि राम के दरबार में बइठे हो, त तुंहर मन में, तुंहर दिल में काला बइठार के बइठे हो? कइसे बक खा के देखथो मोला हो? काला बइठार के बइठे हस मौसी? ये लब ले जीभ ल निकालथे काका मोर बर। कइसे? प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। अरे अतका बड़ दल्ली राजरा के पावन धरा धाम में, पुण्य धरती में राम के कथा होवत हे, राम के दरबार सजे हे, त कहीं न कहीं ला तो बइठार के बइठे होहू का राम कथा सुने ला। ए लइका ह मने मन में बोलिस हे, लेकिन एक कनिक मुंह उलिस हे, राम कथे ताली बजाओ। वास्तविक बात हे सियाराम, हमन ला 2 घंटा होवइया हे ना गुरुजी? हाँ, 2 घंटा होवइया हे। अरे, 2 घंटा के राम कथा में ये नोनी के दिल में बसिस राम, त ये खड़े हे तिकर मन में का बसे? वाह, सलमान खान कथे। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। अरे ये 2 घंटा के कथा प्रसंग में ये नोनी के दिल में बसिस राम। अउ हमन अतका बेर ले नाचत कूदत हन, गात हन ना, तो हमर दिल में बसिस सीता। दोनों ल जोड़बे त का होथे? दोनों ल जोड़बे त का होथे? जोर से चिल्ला। प्रेम से बोले सीताराम भगवान की। दोनों हाथ ला उठा के बादर ला कोचकाना चाहिए, अइसे पानी घलोक नइ गिरत हे। प्रेम से बोले सीताराम भगवान की जय। दोनों हाथ ला उठाओ, भजन के साथ में आनंद लेना हे। अउ का कबो, अजी गाँव में गली खोर महके अगरबत्ती धूप मा, दुनिया दीवाना होगे तोर मोहनी रूप मा, दिल मा बसे। काय नाम? ये दे, अभीच बताहूँ जी। कइसे सुकुर धुम हो जाता? अभीच बताहूँ, का नाम? जोर से चिल्ला, प्रेम से चिल्ला। ते जय जय कथस का जी? प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। अउ दोनों हाथ ला उठा के का कबो? सीताराम, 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 सीताराम। जइसे आज अपन महतारी के हाथ से दू निवाला प्रेम के साथ में खाइस न सियाराम, आज ताम्रध्वज के पेट तृप्त होगे, कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। पता नहीं दाई, आज भोजन करे के बाद में लइका के मन में का चलत हे, एकर दिमाग में का चलत हे। आज ताम्रध्वज रानी राजा ला जाके बोलन लगे न जी सियाराम। राधे श्याम सीताराम। ताम्रध्वज रानी पद्मावती ला कथे, माँ, आज एक ठन बात मोर मन में अइसे दाई, आज एक ठन बात ला सोचे हों माँ, बनही कि नहीं बनही, आप बताहू माँ। काबर कि आप मन ला बिना पूछे अइसे कोई काम नहीं करों दाई, जेमे आप मन के सर नीचा हो। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। रानी दाई कथे, बेटा, अइसे का बात तोर मन में अइसे लाला, मोला बता, अइसे का बात ला सोचेस बेटा, मोला बता। जइसे मोर से बनही बेटा, मैं तोला जरूर बताहूँ, पर का बात हे मोला तो बता। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। ताम्रध्वज कथे, माँ, अरे रोज रोज संगी संगवारी के साथ अंगना दुआरी मा खेलत रहिथों दाई। आज मोर मन करत हे माँ कि मैं जंगल जतेंव दाई शिकार खेले बर। मोला आज्ञा दे दे माँ, मोला अनुमति दे देते मैया। कथे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। जइसे जंगल के बात ला सुनिस न सियाराम, रानी दाई के करे जीव धक ले, कथे, बेटा, वतका बड़ घनघोर जंगल हे लाला, जिहाँ बड़े बड़े जंगली जानवर शेर भालू रहिथे बेटा, ते झन जा बेटा महाराज, बेटा ताम्रध्वज, ते झन जाबे मोर लाला, ते झन जाबे। ताम्रध्वज कथे, माँ, अगर ते मोला शिकार खेले बर जंगल जान नी देबे ना माँ, तो याद रखबे दाई, आज के बाद तोर हाथ से भोजन। आज छोटे से लइका रिहिस, अतका बड़ जिद में रहे ना दाई, अतका जिद में रहे। राजा महाराजा जइसे बात ला सुनिस, राजा मोरध्वज कथे, बेटा, तोर माँ बिल्कुल सहीच बात ला कहत हे बेटा। अरे वो जंगल में बड़े-बड़े जंगली जानवर रहिथे, आज ते छोटे से बालक, ते झन जाबे बेटा, ते झन जा। ताम्रध्वज कथे, नहीं पिताजी, अगर ते मोला आज्ञा नी देबे ना पिताजी, तो याद रखबे पिताजी, आज के बाद ये राजमहल से मोर कदम बाहर। आज नानचुन लइका रहे सियाराम, अतका बड़ जिद में रथे दाई कि आज वो लइका के जिद ला पूरा करे बर आज माता पिता राजा रानी ला लइका के सामने में झुकना पड़ गे। कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। राजा रानी कथे, ठीक हे बेटा, ते जंगल जाबे ना बेटा, तो ठीक हे, पर याद रहे, सूर्यास्त होय से पहिली राजभवन में वापस आबे। कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। राजा मोरध्वज कथे, ये मंत्री! कहे, बेटा, आज ताम्रध्वज शिकार खेले बर जंगल जात हे, एकर साथ में तोला जाना हे अउ एकर साथ में तोला वापस आना हे। कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अब ये राम रमैया रामे ला कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। प्रेम से बोले दुर्गा मैया की। जय। आज छोटे से बालक रहे सियाराम, आज शिकार खेले के खातिर वो जंगल में चलन लगे दाई। जे जंगल में वास्तविक में बड़े-बड़े जंगली जानवर देखे, अरे एती देखे, ओती देखे कि कोई कर जंगली जानवर मिल जातिस तो शिकार खेल के चल देतेंव। कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अउ मोरे राम बर, मोरे राम बर सबरी के बोइर जी, केवट के नैया जी, भक्ति के छैया जी, मोरे राम बर, मोरे राम बर, केवट के नैया जी, सबरी के बोइर जी, भक्ति के छैया जी, मोरे राम बर। मोरे राम बर, केवट के नैया जी, सबरी के बोइर जी, भक्ति के सागर जी, मोरे राम बर। हरि कथा हे महिमा अपार, हरि कथा हे महिमा अपार, जुल मिल के भजन लगाओ जी। मोरे राम बर, मोरे राम बर, सबरी के बोइर जी, केवट नैया जी, भक्ति के छैया जी, मोरे राम बर। राम बर, केवट के नैया जी, सबरी के बोइर जी, भक्ति के सागर जी, मोरे राम बर। आज ताम्रध्वज रहे सियाराम, आज लकर धकर, लकर धकर चलन लगे, कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अरे राम रमैया रामे ला कहना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अरे वइसे घनघोर जंगल में गिस सियाराम, जे जंगल में बड़े-बड़े जंगली जानवर रहे। अब उही जंगल में एक ठन बेंदरा घलोक रिहिस, कथे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अब कथे ना दाई, जइसे बेंदरा ऊपर नकल करबे त बेंदरा घलोक नकल करथे, कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अउ मोरे राम बर, मोरे राम बर, सबरी के बोइर जी, केवट नैया जी, भक्ति के छैया जी, मोरे राम बर। मोरे राम बर, केवट के बोइर जी, केवट नैया जी, भगति के सैया मोरे राम बर। हरि कथा हे महिमा अपार, हरि कथा हे महिमा अपार, जुल मिल के भजन लगाबो जी। मोरे राम बर, मोरे राम बर, सबरी के बोइर जी, सेवक के नैया जी, भगति के छैया जी, मोरे राम बर। मोरे राम बर, सेवक के नैया जी, सबरी के बोइर जी, भगति के छैया जी, मोरे राम बर। अतका ला देखिस ना संतो, आ ताम्रध्वज कथे, ये मंत्री! कथे, भैया, ये जंगल में काय बर आ हन? हमन शिकार खेले बर आ हन। एक काम कर ना संगवारी, ये बेंदरा भालू ला काय करबो? अरे चल आघू डहा, शिकार खेले बर जाबो। हो सकथे कोई दूसरा जंगली जानवर मिल जाही। कथे ना जी, सियाराम। राधे श्याम सीताराम। अब उही समय के बात हे सियाराम कि 18 दिन के महाभारत युद्ध ला जीत के कुंती पुत्र अर्जुन आ रहा हे दाई। अब एक बहुत बड़े राष्ट्रीय यज्ञ रचे रथे सियाराम, और यज्ञ में आज पवन सेतु नाम के घोड़ा ला वो जंगल में छोड़थे दाई, जे जंगल में आज ताम्रध्वज शिकार खेले बर गे हे। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। पवन सेतु घोड़ा खड़खड़ खड़खड़ वो में दौड़त हे जंगल में सियाराम। अरे एती दौड़े, ओती दौड़े घोड़ा, दौड़न लगे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। जइसे घोड़ा के गड़गड़ाहट के आवाज ला सुने सियाराम, अरे ताम्रध्वज एती ओती ला नजर लगा के देखे, जइसे घोड़ा ला देखिस मंत्री ला कथे, ये मंत्री, ये घोड़ा ला तो देख संगवारी, अरे अतका सुघर घोड़ा, अतका प्यारा घोड़ा, ये राजभवन में का करत हे? अरे ये ला तो मोर राजमहल में। आदरणीय मानस के संतो, आज ताम्रध्वज कथे, ए मंत्री भैया, ये जब तक के ये घोड़ा ला नहीं पकड़बो, तब तक के राजमहल में वापस जान नहीं। ये घोड़ा ला पकड़बो, तब राजमहल में जाबो। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। आज भैया जइसे जइसे पवन सेतु घोड़ा भागे, वइसे वइसे मंत्री भागे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। आदरणीय मानस के संतो, अरे पवन सेतु घोड़ा खड़खड़ खड़खड़ दौड़े, वइसे वइसे मंत्री दौड़े दाई। जइसे घोड़ा ला पकड़े बर कहत लागे पवन सेतु घोड़ा। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अउ साहे रे ला रे ला रे, साहे रे गोंदा फूल राम। अउ साहे रे ला रे ला रे, साहे रे गोंदा फूल राम। अउ चिकट माटी बोदल पान मारे रे अग्नि बाण राम। चिकट माटी बोदल पान मारे रे अग्नि बाण राम। अरे कहत लागे पवन सेतु घोड़ा सियाराम, ताम्रध्वज कथे ये मंत्री। कथे भैया, ये पवन सेतु घोड़ा हरे, येला अइसे पकड़बो ते पकड़ में आय नहीं। येला पकड़ना हे तो योजना बनाना पड़ही। एक काम कर भैया, ये घोड़ा के पीछू पीछू ते दौड़बे। अब वो पेड़ देखत हस ना, वो पेड़ के नीचे में लुका के बइठे हों। अउ जइसे घोड़ा मोर तीर में आही, ये घोड़ा ला पकड़हूं तोर हाथ में दूहूं। कहे ना जी सियाराम। राधे श्याम सीताराम। अरे आज जइसे जइसे घोड़ा भागे वइसे वइसे मंत्री भागे। ताम्रध्वज रहे पेड़ के नीचे बइठे सियाराम। अरे भागे पवन सेतु घोड़ा मार खड़खड़ खड़खड़ भागे। अउ जइसे घोड़ा ला देखिस ताम्रध्वज भागत जाके। मंत्री कथे, रुक जा भैया, रुक जा, ये घोड़ा अड़बड़ बेर के मोला पदो हे। एक काम कर ना भइया, ये तो रोज बइठत रहिथस घोड़ा में, आगू आगू धर के चल, ये पीठ में बइठ के मैं हा चलत हंव। कहना जी सहारा। राधे श्याम सीताराम। अरे कात लागे पवन सेतु घोड़ा, जइसे पीठ में बइठे पर घोड़ा उठा के। कहना जी सहारा। राधे श्याम सीताराम। आज ये पवन सेतु घोड़ा ला छोड़े बर जंगल में छोड़ दिस चला। लेकिन ये घोड़ा के रखवारी करे बर स्वयं चले कोन? अरे अखिल ब्रह्मांड के विश्व विजेता कुंती पुत्र अर्जुन आज ये घोड़ा के रखवारी करे बर चले न जी सहारा। राधे श्याम सीताराम। अब ये राम रमैया रामे ला कहे न जी सहारा। राधे श्याम सीताराम। अर्जुन एती ओती नजर लगावत चले दाई, जइसे घोड़ा ला पकड़त देखिस ना अर्जुन के आँखी ला मार क्रोध लगा के मार हुंकार भर के चिल्लावन लगे, कहे, "ए मूर्ख बालक, अरे नादान बालक, अरे मूर्ख बालक, आज ये घोड़ा ला पकड़े के तोर हिम्मत?" ताम्रध्वज एती ओती ला देखन लगिस राम, जइसे अर्जुन ला देखिस कथे, "ओ हो, हे शूरवीर, अतका घनघोर जंगल, इतना क्रोध भरी हुंकार, अरे बात का हे, कारण का हे?" अर्जुन कथे, "अरे मूर्ख बालक, अरे नादान बालक, अरे अबोध बालक, आज ये घोड़ा ला पकड़े, पर घोड़ा के गला पत्रिका लगे एक बार तो।" अउ वास्तविक बात हे शेरा, आज वो घोड़ा के गला पत्रिका लगे हे दाई, अश्वमेव यज्ञ के घोड़ा हे। अब वो घोड़ा के पत्रिका में लिखाय पड़े हे कि मैं अखिल ब्रह्मांड के सूरवीर योद्धा कुंती पुत्र अर्जुन। अगर ये संसार में कोई मोर से ज्यादा सर्वश्रेष्ठ धनुर्धारी हे, ये घोड़ा ला पकड़े, मोला युद्ध में परास्त करे। कहना जी सहारा। राधे श्याम सीताराम। ताम्रध्वज कथे, "अच्छा, तो तैं हरस अखिल ब्रह्मांड के सूरवीर योद्धा कुंती पुत्र अर्जुन। पर याद रखना अर्जुन, भले मैं तोर साथ में युद्ध कर सकथंव, पर ये घोड़ा ला छोड़ों नहीं।" अर्जुन कथे, "अरे मूर्ख बालक, अरे नादान बालक, अरे तू मुझे मारेगा, तू मेरे साथ युद्ध करेगा? अरे तेरा दूध का दांत टूटा नहीं है और चला है अर्जुन से युद्ध करने।" कहना जी सहारा। राधे श्याम सीताराम। ताम्रध्वज कथे, "दिखे बर छोटे से बालक दिखत हस अर्जुन, पर याद रख, अभी भी तोला युद्ध में मट्टी चटा सकथंव।" अर्जुन कथे, "अरे नादान बालक, अरे अबोध बालक, ये दुनिया में मेरे से सर्वश्रेष्ठ धनुर्धारी कोई नहीं है। क्या मारेगा तू मुझे? अरे क्या मारेगा? तेरी हिम्मत नहीं है। अरे जा, जाके अपनी माँ के आंचल में छुप।" कहना जी सहारा। राधे श्याम सीताराम। अर्जुन रहे दाई, आज घमंड में अतका चूर रथे ना दाई। अर्जुन ला दुए ठन के चीज के घमंड हे दाई, एक शक्ति अउ दूसरा भक्ति। आज छोटे से लइका ला युद्ध बर ललकार दिस शेरा। ताम्रध्वज कथे, "ठीक हे अर्जुन, ते युद्ध करबे ना, पर सुन ले अर्जुन, इतना घमंड भी अच्छा नहीं है।" कहे अर्जुन, सुन, अरे बादल को कभी गरजाया नहीं जाता, ना पानी को कभी बरसाया नहीं जाता। अरे बादल को कभी गरजाया नहीं जाता, ना पानी को कभी बरसाया नहीं जाता। और हे अर्जुन, अपनी मुख में अपनी बड़ाई कभी किया नहीं जाता। तो चाहथस ना युद्ध, तो ठीक हे, युद्ध बर तैयार। अउ सिया राम के गा भइया, अउ मेला लगे हे सिया राम के हो राम। सिया राम के गा भइया, मेला लगे हे सिया राम के हो राम। मेला लगे हे सिया राम के, मेला लगे हे सिया राम के। आज ताम्रध्वज धड़ाम से धरती में गिर जाथे साहब। अतका ला देखिस ना दाई। आज मंत्री भागत आके कथे, भैया ताम्रध्वज। कहे, उठ जा भैया, उठ जा। कहे भैया, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। काम बिगाड़ दिया अपनो रामा, जग में होत आज मैं तोर बिना राजमहल में कइसे जाहूं मोर भैया? अरे उठ जा मोर भाई। चार बहिनी सागर गए कर मोदियन। छुअत ही गोंगी भए। वाह परमात्मा। ये कन्हैया। भैया, भैया। का का सब खाइयो, चुन चुन खाइयो माँ। चुन ना मत खाइयो रामा। साई मिलन किया। आज मैं तोर बिना कइसे राजमहल में जाहूं मोर भैया? अरे आज तोर बिना कइसे जियत रानी राजमहल। धर्म प्रधान ईश्वर जी राखा। कविता सुबल जगा। ये भैया वो। मैं तोरे लइका आंव दाई। मैं तोरे लइका आंव रा। अउ तोरे कोरा के लइका आंव दाई, मोला गोदी मा खेला दे रा। अउ तोरे कोरा के लइका आंव मैया, मोला पलना मा झुला दे रा। ये मैया। उठ जा मोर भाई। आज मैं तोर बिना राजमहल में कइसे जाहूं मोर भैया? ये भैया राम रे। मैं तोर लइका। उठ जा ना मोर भाई। आज राजभवन में मैं काकर संग रखूं भैया? उठ जा मोर भैया, उठ जा मोर भाई। ये कन्हैया। आजा कन्हैया। आज एक भक्त अउ एक भक्त के लड़ाई ला भगवान कन्हैया देखत रहिस राम। जइसे एक भक्त ला मूर्छा बान पड़थे ना दाई, भगवान कन्हैया सोच में पड़ जथे राम। अगर इच मौका, अगर अर्जुन के घमंड ला तोड़ना हे, अउ ये संसार के उद्धार करना हे, संसार के कल्याण करना हे, तो एक भक्त ला मूर्छा से वंचित करना पड़ही करके भगवान कन्हैया चले न जी। श्याम राम। आज भगवान कन्हैया रहे दाई, ताम्रध्वज मूर्छा में गिरे हे, तेकर पास में चलन लगे न जी। श्याम राम। राधे श्याम। जइसे भगवान कन्हैया ताम्रध्वज के सामने गिस संतो, अउ जइसे तीन बार लगा के भगवान कन्हैया आज हाथ फेर के ताम्रध्वज ला मूर्छा से वंचित करे। जइसे मूर्छा से वंचित होइस ताम्रध्वज रे दाई, अरे एती ओती ले नजर लगा के देखे अउ देख के कथे, हे अर्जुन, अभी भी मैं हा जीवित हूँ, अभी भी मैं तोर साथ में युद्ध करहूँ अउ युद्ध में परास्त करके राजभवन में लेके जाहूँ, युद्ध बर तैयार। मंत्री ला मनमाने पीटे सेरा, दे फटाफट दोय, दोय, दे फटाफट दोय। Hello, hello. निवेदन हमर तुमड़ी के सवाल हे भैया ला कि 5 मिनट के बेरा मा, काबर कि समय हा 10 मिनट एक्स्ट्रा हो गए हे 2 घंटा से, अउ आगंतुक मंडली भी पूर्ण रूप से तैयार हे। मैं निवेदन करूं, प्रस्तुति के लिए एक बार जोरदार ताली तो सबसे पहली हो जाए, एक बार जोरदार ताली। बहुत ही विहंगम प्रस्तुति रही है और वैसे समय की मर्यादा से बंधे हुए हैं, इसलिए मैं निवेदन चाहूंगा 5 मिनट के समय के साथ ये कथा का पूर्ण विराम हो जाए और आगंतुक मंडली को हम उन्हें सुनिश्चित समय पर समय प्रदान करेंगे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलिए। 5 मिनट के समय हे गुरुजी, 5 मिनट का। हाँ, चलो एक दो भजन, ओकर बाद ये मंच से ससम्मान विदा। अब कथे 10 मिनट उपराहा हो गए, अब नहीं धीर लगा बता पारे, अउ जल्दी जल्दी बताते हो तो 2 घंटा मुरा घलो जाथे, कभू कभू तो 1 घंटा 20 मिनट में उरका हूँ। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोले दुर्गा मैया की जय। आदरणीय मानस की संतो, आज अर्जुन ल भैया युद्ध में परास्त करके रहे, आज रस्सी में बांध के ना, आज नानचू लइका रतनपुर के अली गली में ओला झिकत, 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 झिकत लेगथे से। जइसे राजभवन में लेग के खड़े करथे ना, राजा रानी चकित खा जाथे सियाराम कि 12 साल के लइका हा ये रस्सी में बांध के कोन ल लाए हे। जब राजा महाराजा पूछथे ना दाई, ये कोन हे बेटा? त ताम्रध्वज कथे, पिताजी, ये अखिल ब्रह्मांड के सूरवीर योद्धा कुंती पुत्र अर्जुन। अउ अतका बड़ योद्धा ला मैं युद्ध में हरा देंव अउ रस्सी में बांध के झिकत झिकत तोर सामने लाके खड़े कर देंव। अब सोच नानचू लइका के वीरता ला से। आज अर्जुन ला रस्सी में बांध के झिकत झिकत ला के ना ओला अपमानित कर दिस। अउ अर्जुन अइसे वक्त लगथे ना दाई, वो घृणा में रथे। 5 मिनट में शॉर्टकट में बतात हों, अर्जुन घृणा में रथे दाई कि नानचू लइका मोला युद्ध में हरा दिस, मोला अपमान कर दिस, अउ जब तक कि मैं अपन अपमान के बदला नी लूँ, तब तक के चैन के सांस उपाय पूछे बर चले कहाँ? भगवान कन्हैया करा। अउ का कबो? अउ लगे राम दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। अउ झूमी करव जी जयकार, नइ आवय ये मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला दिही गाली जी। हाँ भैया, हाँ। अउ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दोनों हाथ ला उठा के, काबर ये मंच ले हमन 5 मिनट के बाद विदा हो जाबो। दोनों हाथ ला उठा के का कबो? अउ लगे राम दरबार तभो ले लागत खाली खाली। झूम करो जयकार, यहाँ पर ये मौका यौ खाली। नहीं ते ऊपर वाला देही गाली, नहीं ते ऊपर वाला देही गाली। अउ दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। गंगा जल में तोला नहाऊं, बेल पतिया तोला चढ़ाऊं। गंगा जल में तोला नहाऊं, बेल पतिया तोला चढ़ाऊं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, दे मोरो गुहार। दोनों हाथ ला उठाओ ना, ऐसे दोनों हाथ ला उठाओ। झारा झारा जोहार के मतलब समझथो दाई हो? काय होथे? बारंबार प्रणाम हे तोला, झारा झारा प्रणाम हे। ये मैं कहाथों, त तहू मन बइठ के, अरे झारा झारा जोहार, चटवा चटवा जोहार, चम्मच चम्मच जोहार तो कहा। चलो दोनों हाथ ला खड़े होके। मैं हाथ ला काबर खड़े करवात हों दाई? ये टाइम पास बर खड़े नइ करवाओं सिया। ये सबके घर में दुख तकलीफ हे दाई, अउ सब दुख तकलीफ ला छोड़ के राम के दरबार में बइठे हो। ये हाथ ला उठाओ, अब एक बार रामचंद्र जी ला बोलो कि प्रभु श्री रामचंद्र जी, मैं तोर भजन में बइठे हों, मैं तोर दरबार में बइठे हों, मोर घर में जो दुख तकलीफ हे, ये सब तोरे, अउ ते काय करबे, ते जान। अइसे बोल के देख ना, निश्चित, निसंदेह तुम्हर दुख पीरा ल बिल्कुल हरही, हरही कि नइ हरही? अउ अतका बड़ श्रीवास सर के आयोजक टीम ह राम के दरबार सजे हे, अतका बड़ दल्ली में कोई न कोई जगह का भगवान रामचंद्र जी के विराजमान हे। काबर भगवान रामचंद्र जी के आशीर्वाद होइस, भगवान राम के कृपा होइस, तब जाके अतका बड़ मंच सजी। सूजी देखे हो? सूजी देखे हो? खाए के सूजी नो हे, कपड़ा सिले के सूजी। अउ गाना बने घलो के, सूजी ते सूजी, कपड़ा सिले के सूजी। देखे हो नहीं सूजी? वो सूजी के बुलका में धागा बुलकत होथे, देखे हो नहीं? वो सूजी के बुलका में हत्थी बुलक सकथे? सूजी के बुलका में हत्थी बुलक सकथे? कइसे नइ बुलके? हत्थी लाव, सूजी ला मैं बुलका दूं। वो सूजी के बुलका में हत्थी बुलक सकथे। कब बुलकही? जब परमात्मा के कृपा होही तब, जब परमात्मा के कृपा बरसही तब। जइसे आज दल्ली में बरसिस हे राम, दोनों हाथ ला उठा दे दाई, अइसे। अउ तोला गाड़ा गाड़ा जोहार भोले बाबा, गाड़ा गाड़ा जोहार। मन के सजाए हे तोर अगोरा मा, कबे आबे रघुराई। नर नारी सब सरक पड़े हे, नाम आवे सुखदाई तोर। हाँ, ताली बजा के। दोनों हाथ, हाँ, ताली बजा के अउ झुमका सुना के, अउ ताली बजा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमैया मन के बसा के, संग जानी करेगा दोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोले। राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोले दुर्गा मैया की जय। प्रेम से बोले दल्ली के शीतला दाई की जय। प्रेम से बोले सरस्वती मैया की जय। लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सभा बीच तुलसीदास की जय। हर हर महादेव की जय हो। हेलो। चलिए, एक बार जोरदार ताली हो जाए। मंचस्थ मंडली जिसे आप देख रहे थे, सुन रहे थे, श्रवण लाभ ले रहे थे, लोक नृत्य रामधुनी परिवार तुमड़ी कसा, प्रहलाद सिंग्रामे जी एवं सम्माननीय भैया पिंटू पद्माकर जी, जिनके विशेष गायन के साथ जनमानस में जो तार्किक प्रेरणा पहुंची है।